ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी ह खैरागढ़ उपचुनाव बर कोमल जंघेल ला अपन उम्मीदवार घोषित करिन। ए उपचुनाव बर काली नामांकन भरे के आखिरी दिन हे। मनरेगा के तहत प्रोजेक्ट उन्नति के तहत मजदूर ले स्वरोजगार तक के सफर तय करइया छत्तीसगढ़ के छह श्रमिक मन ला काली नई दिल्ली म सम्मानित करे जाही। अउ देश म आज शहीद दिवस मनाए जात हे। प्रधानमंत्री ह किहीन कि मातृभूमि बर भगत सिंह, सुखदेव अउ राजगुरू के बलिदान देशवासी मन ला हमेशा प्रेरित करत रही। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी ह खैरागढ़ उपचुनाव बर कोमल जंघेल ला अपन उम्मीदवार घोषित करे हे। ओमन दू बार खैरागढ़ ले विधायक अउ भाजपा कार्यकाल म संसदीय सचिव रिहिन। कोमल जंघेल वर्तमान म भाजपा के अन्य पिछड़ा वर्ग प्रकोष्ठ के राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य हे। उहें, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह घलो खैरागढ़ उपचुनाव बर अपन प्रत्याशी के नांव के घोषणा कर दे हे। पार्टी ह नरेंद्र सोनी ला चुनावी मैदान म उतारे हे। पेशा ले अधिवक्ता नरेंद्र सोनी दिवंगत विधायक देवव्रत सिंह के बहनोई हे। इही बीच, खैरागढ़ उपचुनाव बर नामांकन पत्र भरे के काम चलत हे। आज कांग्रेस प्रत्याशी यशोदा वर्मा ह मुख्यमंत्री भूपेश बघेल के मौजूदगी म अपन नामांकन भरिन। उहें, अब तक डेमोक्रेटिक लेबर पार्टी, गोंडवाना गणतंत्र पार्टी अउ अंबेडकर पार्टी ले घलो उम्मीदवार मन ह नामांकन पत्र जमा करिन हे। नाम निर्देशन पत्र दाखिल करे के काली 24 मार्च आखिरी तारीख हे। 25 मार्च के नामांकन पत्र जांच होही अउ 28 मार्च के उम्मीदवार मन अपन नाम वापस ले सकही। एती 12 अप्रैल के होवइया खैरागढ़ उपचुनाव म मतदान बर सामान्य प्रशासन विभाग ह संबंधित क्षेत्र म सार्वजनिक अवकाश घोषित कर दे हे। इही बीच, भारत निर्वाचन आयोग ह खैरागढ़ उपचुनाव बर आईएएस शांतनु पी गोटमारे ला सामान्य प्रेक्षक नियुक्त करे हे। राजनांदगांव के नागरिक उपनिर्वाचन के संबंध म श्री गोटमारे ले स्टेशन रोड स्थित सर्किट हाउस म रोज मंझनिया 3 बजे ले संझा 5 बजे तक मिल सकत हे। महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार गारंटी अधिनियम मनरेगा के तहत मजदूर ले स्वरोजगार तक के सफर तय करने वाला प्रोजेक्ट उन्नति के 75 हितग्राही मन ला काली नई दिल्ली म सम्मानित करे जाही। एमा छत्तीसगढ़ के छह झिन श्रमिक घलो शामिल हे। केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह काली ए हितग्राही मन ला सम्मानित करही। जानबा के मुताबिक, ए श्रमिक मन के प्रोजेक्ट उन्नति के माध्यम ले कौशल विकास के प्रशिक्षण देके स्वरोजगार बर तैयार करे गे हे। प्रदेश म ए सम्मान पाने वाला धमतरी जिला के नीतू साहू अउ फूलवंती कंवर, गरियाबंद के गीतांजलि ध्रुव अउ ओमेश्वरी कंवर, कोरिया के कृष्ण कुमार अउ महासमुंद के बिमल साव शामिल हे। देश आज शहीद दिवस मनावत हे। भारत के आजादी के लड़ाई म अपन जान के आहुति देने वाला देश के महान वीर सपूत भगत सिंह, सुखदेव अउ राजगुरू ला आज श्रद्धांजलि दे जावत हे। आज के दिन ए वीर सपूत मन ला फांसी दे गे रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह शहीद मन ला श्रद्धांजलि अर्पित करिन। एक ट्वीट संदेश म श्री मोदी ह किहीन कि मातृभूमि बर उखर बलिदान देशवासी मन ला हमेशा प्रेरित करत रही। एती छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो शहीद मन ला उखर शहादत दिवस म नमन करिन। रायपुर स्थित निवास कार्यालय म आज ओमन अमर शहीद मन के चित्र म फूल चढ़ा के श्रद्धांजलि दीन। नेहरू युवा केंद्र संगठन आजादी के अमृत महोत्सव के तहत आज देश के जम्मो 623 जिला म शहीद दिवस मनाए जावत हे। बछर 1931 म आजे के दिन भगत सिंह, राजगुरू अउ सुखदेव ला फांसी दे गे रिहिस। ए युवा क्रांतिकारी मन के बलिदान के सुरता म हर बछर 23 मार्च के शहीद दिवस मनाए जाथे। केंद्रीय युवा कार्य मंत्रालय ह बताइन कि नेहरू युवा केंद्र क्रांतिकारी मन ला श्रद्धांजलि थीम म आधारित ए दिवस के आयोजन करत हे। एखर उद्देश्य स्वाधीनता सेनानी के जीवन, कार्य अउ दर्शन के माध्यम ले युवा पीढ़ी म कृतज्ञता, गर्व, सम्मान अउ कर्तव्य भावना के संचार करना हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला के बासागुड़ा थाना क्षेत्र म आज सुरक्षा बल मन ह चार झिन माओवादी मन ल गिरफ्तार करिन हे। एमा ले एक जनताना सरकार के सदस्य अउ तीन मिलिशिया सदस्य हे। ए माओवादी मन ऊपर आगजनी, हत्या अउ लूट के घटना म शामिल होय के आरोप हे। ओती गरियाबंद जिला म माओवादी मन डहार ले एक ग्रामीण के पिटाई करे के मामला आगू आय हे। मिले जानबा के मुताबिक, अमलीपदर क्षेत्र के खरी पथरा निवासी धनीराम ला उखर घर ले काली रतिया कुछ हथियारबंद माओवादी मन अपन संग लेगे रिहिन, जेखर बाद माओवादी मन ह ओखर पिटाई करके गांव के बाहर छोड़ दे रिहिस। बिहनिया ग्रामीण मन ह एखर सूचना पुलिस ला दीन। एखर बाद पुलिस ह मामला दर्ज करके गंभीर रूप ले घायल धनीराम ला अस्पताल म भर्ती करिन। काली विश्व क्षय दिवस हरय। जम्मो दुनिया म ए बछर विश्व क्षय दिवस ला Invest to End TB, Save Lives के थीम म मनाए जावत हे। बछर 2023 तक छत्तीसगढ़ ला टीबी मुक्त राज्य बनाए बर स्वास्थ्य विभाग डहार ले कतकोन कदम उठाए जात हे। एकर तहत प्रदेश म पीएचसी, सीएचसी अउ जिला अस्पताल मन म टीबी के निशुल्क इलाज के सुविधा दे जावत हे। क्षय नियंत्रण कार्यक्रम के राज्य नोडल अधिकारी डॉक्टर धर्मेंद्र गहवई ह बताइन कि प्रदेश म टीबी मरीज मन के पहचान बर डोर टू डोर कैंपेन चलाए जावत हे। एकर तहत अब तक 2 करोड़ 63 लाख ले जादा लोगन मन के जांच करे गे हे, जेमा ले 2300 मनखे मन म टीबी के लक्षण मिले हे। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी के मुख्य परीक्षा म छत्तीसगढ़ के आठ झिन छात्र के चयन इंटरव्यू बर होय हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह चयनित सबो छात्र मन ला बधाई देवत उखर उज्जवल भविष्य के कामना करीन। ओमन ह चयनित छात्र मन के हित म एक बड़ा फैसला लेत ये घोषणा करीन कि जउन छात्र मन दिल्ली म इंटरव्यू दे बर जाही, उखर छत्तीसगढ़ सदन म रुके अउ भोजन के मुफ्त सुविधा छत्तीसगढ़ सरकार डहार ले दे जाही। युवा, महिला, अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के लोगन मन ला स्वरोजगार के प्रति जागरूक करे के उद्देश्य ले काली 24 मार्च के दुर्ग स्थित बीआईटी कॉलेज म एक कार्यक्रम के आयोजन करे जाही। ये कार्यक्रम आजादी के अमृत महोत्सव के तहत होही। एखर आयोजन केंद्रीय सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यम मंत्रालय, लघु उद्योग भारती छत्तीसगढ़ प्रांत, दलित Indian Chambers of Commerce and Industries अउ छत्तीसगढ़ चैप्टर के सहयोग ले करे जाही। 43वां राष्ट्रीय महिला फुटबॉल प्रतियोगिता आज ले कोरबा म शुरू हो गे हे। भारतीय महिला फुटबॉल महासंघ के राष्ट्रीय सचिव शेख मोहम्मद जावेद ह बताइन कि 31 मार्च तक चलइया ए चैंपियन म 17 राज के टीम ह हिस्सा लेवत हे। स्पर्धा म 36 मैच खेले जाही। रायपुर के पंडरी स्थित छत्तीसगढ़ हाट परिसर म काली ले राज्य स्तरीय खादी प्रदर्शन शुरू होए हे। 31 मार्च तक चलइया ए प्रदर्शनी के आयोजन खादी अउ ग्रामोद्योग बोर्ड डहार ले करे जात हे। प्रदर्शनी म परंपरागत खादी, रेशम अउ हथकरघा के कपड़ा ला घलो शामिल करे गे हे। एकरे संग बनारसी, चंदेरी, भागलपुर, राजस्थानी कपड़ा अउ कलात्मक जिनिस के प्रदर्शनी राखे गे हे। ये प्रदर्शनी बिहिनिया 11 बजे ले रतिहा 9 बजे तक खुले रही। प्रदर्शनी के जगह म सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन घलो करे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। भारतीय जनता पार्टी ह खैरागढ़ उपचुनाव बर कोमल जंघेल ला अपन उम्मीदवार घोषित करिन। ए उपचुनाव बर काली नामांकन भरे के आखिरी दिन हे। मनरेगा के तहत प्रोजेक्ट उन्नति के तहत मजदूर ले स्वरोजगार तक के सफर तय करइया छत्तीसगढ़ के छह श्रमिक मन ला काली नई दिल्ली म सम्मानित करे जाही। अउ देश म आज शहीद दिवस मनाए जावत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि मातृभूमि बर भगत सिंह, सुखदेव अउ राजगुरु के बलिदान देशवासी मन ला हमेशा प्रेरित करत रही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।